तहरीक लब्बैक भी इस्लाम का नाम लेकर वोट मांग रही है। क्या मौलवी आके तो सही कर सकता है? सूद भी देंगे और कर्जे भी देने पड़ेंगे, इसके अलावा कोई ऑप्शन नहीं। सूद हम नहीं देते, हम मुसलमान हैं, सूद हमारे ऊपर हराम है। तो तहरीक लब्बैक कैसे इस सूद को ख़त्म करेगी और सूद से पाकिस्तान बनाएगी? ये मौलवियों की जमात नहीं है, ये आम आवाम की जमात है। अस्सलाम वालेकुम। S5 मीडिया से आपका मेज़बान साजिद खान आपकी खिदमत में हाजिर है। मेरे साथ मौजूद है जी PP11 से तहरीक लब्बैक के सदर कारी ताहिर महमूद साहब। आज यहाँ पर झंडा चीची में एक कॉन्फ्रेंस की गई तहरीक लब्बैक की तरफ से, जिसमें ये आए हुए थे, तो मैं भी आया था। तो मैंने सोचा कि इनसे चंद सवाल जो तहरीक लब्बैक की तरफ से बहुत सारे लोगों के जहन में हैं, तो वो इनसे मैं पूछ सकूं। सर, सबसे पहले तो आपका शुक्रिया, आपने टाइम दिया। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाह। सर, सबसे पहले एक सवाल जो अक्सर लोगों के जहन में आता है कि क्या तहरीक लब्बैक भी इस्लाम का नाम लेकर वोट मांग रही है? क्या तहरीक लब्बैक भी इक़्तिदार में आएगी तो सिर्फ इस्लाम का नाम लेकर या इस्लाम का नाम यूज़ कर कर आ रही है, या किसी और मकसद के लिए आ रही है? जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तहरीक लब्बैक पाकिस्तान खालिस्तन इस्लाम पे सियासत कर रही है और इस्लामी सियासत कर रही है जो अंबिया का विरसा है। हमने इस्लाम के नाम पर वोट लेना और इस्लाम का निज़ाम राइज करना है। ये मौलवियों की जमात नहीं है, ये आम आवाम की जमात है। आप इसमें देखें कि उलमा हज़रात मौजूद हैं, इसमें कोई शक नहीं, लेकिन हमारे कैंडिडेट्स देखें, हमारे वर्कर्स देखें, हमारा तंजीमी सेटअप देखें, उसमें आपको पेंट कोट वाले लोग नज़र आएंगे, वकला नज़र आएंगे। हर शोबा है ज़िंदगी से जो लोग हैं ना तल्लक रखते हैं, वो हमारी जमात में शामिल हैं। और जहाँ तक बात है कि ये मौलवी कैसे चलाएंगे, मौलवी निज़ाम नहीं चलाएंगे, अल्लाह का कुरान निज़ाम चलाएगा। जो जिस कुरान के ज़रिए हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मस्जिद नबवी में बैठकर सियासत की, आपने अपनी रियासत के सारे मामलात मस्जिद के अंदर बैठकर चलाए हैं। आप सबसे पहले तो देखें कि सूद का निज़ाम है, जिसमें अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने कुरान में वाज़िया कह दिया है कि सूद लेने और देने वाला मुझसे और मेरे हबीब से जंग करेगा। ऐसे ही है। तो अल्लाह से जंग करके कौन सा मुल्क मईशत में वो बेहतरी ला सकता है? मईशत हमारी तबाही इसी वजह से है कि हमने अपने पूरे मईशत को सूद के ऊपर मुनसर किया हुआ है। और इंशाअल्लाह अज़ीज़ तहरीक लब्बैक पाकिस्तान जब इक़्तिदार में आएगी तो सबसे पहला कदम हमारा यही होगा कि हम सूद के निज़ाम को ख़त्म करेंगे। सर, सूद की बात आपने की है, तो हमने देखा है कि पिछले 75 सालों से तकरीबन कोई 1-2 साल हम बेहतर रहे, बाकी कर्ज़े लेते रहे हैं, और अब जो मौजूदा है तो वो बहुत ज़्यादा सूद की शरह है। तो तहरीक लब्बैक कैसे इस सूद को ख़त्म करेगी और सूद से पाकिस्तान बनाएगी? ये तो बहुत मुश्किल काम है। तो इसको कैसे आप सही करेंगे? क्या तरीक़ाकार करेंगे इसके लिए? बस उसका तरीक़ाकार हमारे बाबा जी बड़ा खूबसूरत बयान करके गए हैं कि उनसे सवाल किया गया कि आप मुल्क का कर्ज़ा कैसे उतारेंगे, आपके ऊपर तो इतना सूद है। आपने फरमाया था कि सूद हम नहीं देते, हम मुसलमान हैं, सूद हमारे ऊपर हराम है। जो कर्ज़ हमने लिया हुआ असल रकम जो है वो जिन ममालिक से लिया है उनको वापस करेंगे, लेकिन जब हालात ठीक होंगे। तो जब तक हालात ठीक नहीं होते तो फिर वो कर लें जो करते हैं। सूद के ख़िलाफ़ हमने बहुत इंशाअल्लाह इस्लाम के मुताबिक उसके ऊपर अमल करना है कि सूद को किसी सूरत में भी किसी भी शोबा ज़िंदगी में हमने उसका वो असर व रसूख जो है वो सूद वाला वो ख़त्म करना है, तभी हमारे हालात ठीक हो सकते हैं। सर, सूद को ख़त्म करने के लिए तो जो जिन ममालिक से कर्ज़ा लिया हुआ है, IMF से लिया हुआ है, वर्ल्ड बैंक से है, बाकी जिन ममालिक से हमने कर्ज़ा लिया हुआ है, तो वो मायदे हो चुके हैं, सूद के ऊपर मायदे हो चुके हैं। उसके अलावा कोई ऑप्शन नहीं है आपके पास। सूद भी देंगे और कर्ज़े भी देने पड़ेंगे, इसके अलावा कोई ऑप्शन नहीं है। तो फिर आप कैसे कह सकते हैं कि अगर आपको इक़्तिदार मिलता है, आप इक़्तिदार में आते हैं, तो उन लोगों के साथ आप मायदा तो पूरा करना पड़ेगा, क्योंकि इस्लाम में है कि आप जो भी मायदा करते हैं, चाहे आपके बड़ों ने किया हो या आपने किया हो, तो वो मायदा आपने पूरा करना होता है। तो फिर इस हवाले से कैसे करेंगे? वैसे तो ये है कि जिन लोगों ने मुआहदा किया है ना, तो वो
اب اس کا دیکھیں کہ جتنا قرض ہمارے اوپر آیا ہے ہمیں عوام کو تو اس کا کچھ نہیں ملا. یا تو ہے نا کو عوام کو ایسی فیسلٹی دے دی گئی ہے کہ جو مطلب فارغ اس کے لیے ہے جی کہ جناب اب عوام اس سہولت سے محروم نہیں ہوگی, یہ سہولت اس کو ملے گی. تو یہ جو کرپٹ اور ہمارے سیاستدان ہیں انہوں نے جو معاہدے کیے ہیں پھر وہ ممالک ان سے وصول کریں. ہمارے پاس تو اس کا کوئی حل نہیں ہے. ہم جب تحریک لبیک پاکستان کی حکومت آئے گی تو وہ ایسے ہی چلے گی جیسے اسلام اس کی اجازت دے گا. اسلام سے ہٹ کر تحریک لبیک پاکستان کوئی ایسا اقدام نہیں کرے گی. اور جن سے قرضہ لیا قرضے کے لیے تو ہم کہتے ہیں جناب ہم واپس کریں گے لیکن سود ہم نہیں دیں گے. سر اگر تحریک لبیک کو ووٹ ملتا ہے اور تحریک لبیک جیت جاتی ہے تو آپ کس کو وزیر اعظم دیکھنا چاہتے ہیں تحریک لبیک؟ سر ہم تو اپنے قائد ملت اسلامیہ کو دیکھنا چاہتے ہیں, حافظ سعد حسین رضوی حفظ اللہ کو. آپ کو سعد حسین رضوی صاحب کی کیا کوالٹی ایسی ہے جو آپ کو متاثر کرتی ہے اور آپ سمجھتے ہیں کہ وہ پاکستان کے اگر ذمہ داری لیتے ہیں پورے پاکستان کی تو وہ بہتری کی طرف لے جا سکتے ہیں؟ سر ان کی سب سے بڑی جو کوالٹی ہے کہ وہ نظریہ نہیں بیچتے. ان کو بڑا آفر کی گئی کہ تھوڑا سا اپنے نظریے سے 1 انچ پیچھے ہٹ جائیں, لیکن انہوں نے اپنے نظریے پر سودا نہیں کیا. اور جو بندہ نظریہ اپنا نہیں بیچتا وہ کسی بھی معاملے کو بڑے اچھے طریقے سے چلا سکتا ہے. کہ میں نے دیکھا ہے کہ جو سیاسی پارٹیاں ہیں, ہماری پیپلز پارٹی تھی, نون لیگ تھی, تحریک انصاف تھی, 3 بڑی پارٹیاں پاکستان میں تھیں. تینوں کے کارکن اور جو مطلب کہ کارکن ہو گئے ایم پی اے ایم این اے سارے ہی تقریباً لیڈر بھی ان کے گالم گلوچ کی سیاست کی ہے. عوام کو بیوقوف بنایا ہے, کوئی کسی کو گالی دے رہا ہے, کوئی کسی کو گالی دے رہا ہے. اور جب دیکھا گیا تو سب نے جو ہے تو وہ مل کے تو بنا دی ہے حکومت. اور آج ہم نے دیکھا ہے کہ وہ جو جماعت باہر تھی وہ بھی ان کے ساتھ جا کے مل گئی ہے. تو تحریک لبیک میں نے یہ چیز نوٹ کی ہے, اس لیے آپ سے پوچھ رہا ہوں کہ آپ کا پیغام جائے ویڈیو کی شکل میں تحریک لبیک کے کارکنوں کے لیے کہ تحریک لبیک کیونکہ اسلام کا نام لے کر آئی ہے اور اسلام کے نام پر حکومت بنانا چاہتی ہے, تو کیا سر یہ بھی گالم گلوچ کی سیاست کرے گی؟ کیا تحریک لبیک کے کارکنوں کو یہ شعور ضرور ہونا چاہیے کہ ہم نے گالم گلوچ نہیں کرنی ہے؟ اچھا, ایک تو یہ ہے کہ ہماری سیاست گالم گلوچ والی ہے ہی نہیں ہے. ہمیں اسلام اس چیز کی اجازت نہیں دیتا. دوسرا, شاید آپ کے نوٹس میں کوئی چیز آئی ہو کہ کسی نے کوئی گالم گلوچ کی ہو, تو میرا نہیں خیال کہ ہمارا کوئی جو نظریاتی کارکن ہے وہ کسی کو گالی دے نا. کہ گالی کی تربیت جو ہے نا نہ ہمارے اسلام میں ہے نہ ہمارے مرکز نے دی ہے ہمیں. آخر میں کیا پیغام ہے جو جھنڈا چیچی میں ہم بیٹھے ہوئے ہیں, تو جھنڈا چیچی کے عوام کے لیے سر آخری پیغام کیا ہوگا؟ سر جھنڈا چیچی والوں کے لیے پیغام یہی ہے کہ نظام مصطفیٰ کے لیے تحریک لبیک پاکستان کا ساتھ دیں, کرین کے اوپر مور لگائیں, شخصیت نہ دیکھیں کون ہے کون نہیں ہے. ویسے تو ہمارے پاس بڑی اچھی شخصیت ملی ہے ہمیں حاجی محمد عدیل صاحب کی صورت میں, تو کرین کے نشان کو یاد رکھیں, نظام بدلیں چہرے نہ بدلیں. اللہ کے نظام کو نافذ کرنے میں تحریک لبیک پاکستان